बोलो सियावर रामचंद्र की। गुरु के जो वचन हे, सत्य वचन, बिना गुरु भाव निधि तरही न कोई। ये संसार में बिना गुरु के कोई नहीं तर सके, है ना? संसार में गुरु की माला, गुरु की कंठ, गुरु की वाणी, गुरु की पवित्रता, गुरु के दर्शन के बिना कोई नहीं चले। गुरु कहीं मत खोजना, ज्यादा हो जाए, माता पिता ही अपना गुरु है साहब। पढ़इया मन के लिए तो बहुत अच्छा बात है, है ना? के झन पढ़इया बइठे हो, बेटी बेटा मन हो पढ़इया, हाथ उठाओ, के झन पढ़थो? बहुत अच्छा बेटी हो, हैं? मोरो कार्यक्रम स्कूल में होत रहिथे, हम खाली भीतर में हाथ ला। अच्छा, अउ ईमानदारी से उठाओ ना हाथ ला। कोन कोन पीने अपन दाई ददा के पाँव परथे, हाथ उठाओ। हैं, शुरुआत कर ले। जब जागे तब सवेरा। बहुत कुछ मिलथे जी झुके में, प्रणाम करे में परिणाम अच्छा मिलथे, प्रमाण मिलथे संसार में। याज्ञवल्क्य जी महाराज के चरण में भरद्वाज जी मुनि पाँव ल, माने अपन माथा ल, ओकरे दे कर टेका दिस, पाँव पर दिस। एकर आज्ञा प्रणाम करे। तीन बंदगी संत के, दया, धर्म और सत्य। अउ टूरा मन जब भी पाँव परही ना, पानी करे, थोड़ा तो आशीर्वाद, जब तुम प्रणाम करोगे चरणों में, तब आशीर्वाद मिलेगा। याज्ञवल्क्य जी महाराज ल कहे लगे, महाराज मैं कथा सुन, हमर जीवन में कथा अच्छा होना चाहिए। फिर याज्ञवल्क्य जी महाराज कथा प्रारंभ करिस। बहुत सुंदर दोहा आप सब ला यात्रा करवात हूँ, मतिया अनुसार ध्यान से सुनो आप। सो मैं तुम संग कहूँ मुनि, सुन मुनीश मन लाय। सो मैं तुम संग कहूँ सबु, सुन मुनीश मन लाय। सबसे पहली तोर मन ल एकाग्र कर ले। कथा सुने के पहली मन एकाग्र होना चाहिए। मन ही तो भटकाथे आदमी ला, है ना? ये मन बहुत चंचल है। कब कहाँ चल दिही, कब कते कोत चल दिही, कब ओकर जीवन माने हमर एला भटका दिही, कोई पता नहीं। मन है तो बैठे हो आप सब, अब आपके मन नहीं रही, चल दो, हम कुछ नहीं कर पा। ये मन ही सब कुछ है, बड़ा संभाल के रखना ये मन। ये मन जाके मार खवा दिही, ये मन सम्मान करवा दिही, ये मन अपमान करा दिही। मन को जिसने काबू कर लिया साहब, ये समझ जाओ क्यों। अउ सुखदेव जी कथा भागवत सुनाइस तो 3 दिन तक वो समझ नहीं आई। वेद व्यास से बैठे सुखदेव, मोला कैसे तो विचित्र लगत हे, मोला सुरता आथे महाराज, घर दुआर, मोटर कार, खेती खारी, मोर का होही, ये लोग लेकर सुरता आथे। बोले, अभी तक ले तो श्रोता नहीं बने। एक काम कर किहिस, राजस्थान बैठो, हम जहां बैठे हैं आप भी बैठो, मोर धारा तोर धारा एक होना चाहिए, तब तो कथा सुन सकते। अब आप अलग हो, मैं अलग हूं, तो कथा कहाँ जाए बता? राजा परीक्षित ल समझ आगे कि मुक्ति की कथा, मुक्ति के तात की कथा, यदा की कथा, जीवन के मोक्ष की कथा यही है और कहीं नहीं। याज्ञवल्क्य महाराज के पांव में गिर गए। भरद्वाज मुनि बोले लगे, महाराज आप कथा सुना दे। संत चुपचाप बैठे हैं, संत चुप बैठे। सब हो जाना। आपसे निवेदन है, ये जगह में श्रवण करे के दाई हो, श्रवण करो, भैया हो, प्रार्थना है आपसे, श्रवण करो। जतिक भी लाभ लेना है जी, आदमी जब जन्म लेथे ना, वहां से ओकर उम्र कम हो जाथे। जतिक कमाना है, आप कमा लो। तो कुछ समय अच्छा है, ये काम करना। याज्ञवल्क्य जी महाराज जब कथा सुन के किहिस ना, बहुत जान के आ रहे हो, तब ले चुप्पे रहे, अउ संत चुप रथे, अउ चुप रथे जब बोलथे ना, तो दासन के झनकार, ज्ञानी तो मौन रहे, बक बक करे गंवार। ज्ञानी जहाँ छह शब्द लगना है ना, वहाँ 10 शब्द नहीं डाले, अउ सोच के बोलथे हो। जानत हो, अतकी बड़ सोना रही ना, 20,000 मिलथे अतकी बड़ सोना, अतिक बड़ होथे ना, 5 लाख मिलही, कचारबे त आवाज नहीं आए। क्या सोन के कीमत, चमक और आवाज नहीं, क्या उसमें सद्गुण है, लेकिन कचारबे तो में आवाज नहीं है। मुरझाहा टीपा ल कचारबे भाषण में बात, उसमें है आवाज। टीपा कचार देबे तो ऊपर आवाज है, क्योंकि उसमें ठिकाना नहीं है, लेकिन आवाज है उसमें। तो सोन कभी बोलता नहीं, बाकी मन राम करा चिल्लाए चल दिन, "लंका जर गे, लंका जर गे, लंका जर गे।" सब कोई दौड़त दौड़त गे, "लंका जर गे, लंका जर गे।" राम किहिस, "तुही मन जराए का?" नहीं। ओसने सोचे कि काम तो कोई दूसरा करथे ना, चिल्लइया कोई और होथे। हाँ, चिल्लाने वाला कोई और है, कुछ नहीं करे ना वो। और चिल्लाए भैया, आगू है वो चिल्लाए वाला, कुछ नहीं करे। वो सब कोई चिल्लाई, 12 दल के 10-12 दल, "लंका जर गे, लंका जर गे।" राम कथे, "लंका कोन जराइस?" जरइया वहां कर बैठे। हनुमान जी चुपचाप पेड़ कोठा में बैठे रहे। राम किहिस, "हनुमान।" "हाँ प्रभु।" "कैसे बैठे हैं?" "बस प्रभु, आपके याद आके चुपचाप बैठे हों।" लक्ष्मण कथे, "भैया हनुमान, लंका जर गे?" कथे, "हाँ, लंका जर गे।" "बने करे लंका जराए के।" हनुमान कथे, "मैं नहीं जराए हूँ।" अरे, ये तक नहीं कहा है कि लंका जल गया। हनुमान कथे, "प्रभु, मैं नइ केहे हूँ लंका जर गे कहिके, मैं लंका जराए हूँ नइ केहे हूँ, लंका जर गे केहे हूँ।" त कोन जराइस? सीता के संताप, दुख, रावण के पाप। अब बाँच गे तेला मोर बाप ह किहिस। नहीं जला, चलिए मारुत 49, जितना भी मारुति 49 है ना, मेरे पिताजी के खानदान है। लंका गे रहे ना? नहीं। समझता है भाई, लंका नहीं गे रहे जी, गे रहे हूँ, पर मैं नहीं गे रहे हूँ। त ते लंका गे त कैसे गे? राम ल कथे, "प्रभु, लंका जाए में आपके मुंडी ल पहिरे हूँ महाराज, लंका पहुंचा दिस आपके मुंडी ह।" और लंका जमाना रहिस ना, माता जी चूड़ा मुड़ी दे दिस, महाराज, लंका से वापस आ गया, मोर कोई कमाल नहीं, ये तो आपके ही कमाल है परमात्मा, ये संत है जो खाने के बाद भी मैंने किया ऐसा ना बोले, वो संत है। और संत कितने प्रकार के हैं? पांच प्रकार के। निशुल्क जो दे, पानी में कोई टैक्स नहीं, हवा में कोई टैक्स नहीं, धरती में कोई टैक्स नहीं, मोर दाई ददा हो, न आगी में कोई टैक्स नहीं, ये संत है। हम तो सब स्वार्थी हैं, है ना? हम तो स्वार्थ में डूबे हैं। ये चोला देख के ये मत कहू कि हम संत हैं, हम मरता पैसा तो कि तब आए हम, हम संत नहीं हैं। हमें तो वाक्यांत जगत परमात्मा की कृपा है। मैं बोलत हूँ राम कथा में, मैं मोर ऋण से मुक्ति होत हूँ, दाई ददा हो, मोला कहे लगथे, मैं ऋण से मुक्ति होत हूँ। आप सुनत हो, आप अपन ऋण से मुक्ति होत हो, धन्य है कि ये जगह में आप बैठे हो। अपन आप के लिए ताली बजा दिया जाए कि हे परमात्मा, ये जगह है, ये जगह जैसे कोई जगह नहीं है। ऐसे याज्ञवल्क्य जी महाराज एक संत है, वो बोलने लगे कि सुन मुनीश मन लाय, मन को भटकाना। और मन भटक गया तो महाराज समझना, मन के कारण तो राजा जनक विदेह हुआ है। मन मत भटकाना, मन से सुन। तब किहिस, ठीक है महाराज, आप मोला मानव जीवन के कथा सुना देव महाराज। तब सुनाथे याज्ञवल्क्य जी महाराज, बहुत सुंदर कथा ये, नीचे के दोहा फिर भजन के बाद। छोड़ करे सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। छोड़ करे सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। छोड़ करे सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीता रघुपति राम। ये डेरी जेवनी हाथ हे ना, एक जगह कभू नहीं मिले भैया, ये राम के कथा के जगह मिले। बाकी समय तो ऐसे करी यात्रा कर। हमसे निवेदन है, कथाई करवा देना, गूंजते रहे और हमारे परिवार को साथ। भागले बंदारी गुण काली मेरी। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम सीता राम रघुपति राघव सीता राम रघुपति राघव राजा राम। राम कथा शिव पुनि पुनि गाई, जग जननी के मन अति भाई। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावनि हारी। ब्रह्मा गणपति गण नारद जी, ब्रह्मा गणपति गण नारद जी, तन मन किया श्रवण। सारे राम श्री राम श्री राम दशरथ हरे राम सीता राम सीता राम रघुपति राम। राम कथा कवि मन हरनी, मंगल करनी सुहाय। तन बने हे ना, तब तोर मन कोई काम नहीं है। शरीर तन है ना, फोकला है, मन पूरा है, तन को संभाल के रखना। जेकर घर में चार चीज अच्छा है ना, स्वर्ग है। पहला है निरोगी काया, बने है। डर बुखार मत आए, बिना निरोगी काया, स्वर्ग के पहला से। दूसरा है घर में माया, घर में पवित्र लक्ष्मी हो, धन दौलत में समाए हो। धन है तो धर्म में लगा दो, थोड़ा सा पवित्र हो। तीसरा है सुलक्षण नारी, जे घर में नारी मुस्कुराए, प्रश्न नहीं प्रसन्न हो। और चौथा है घर में संतान आज्ञाकारी। ये चार चीज आपके घर में है तो स्वर्ग मत ढूंढना, भगवान मत ढूंढना, भगवान और गुदा बने, फिर अंदर में ठंडा हो गए, बेहोश होता है। ओतकी जान तारा ही के कला जैसे। एक सत्य घटना बतात हूं आप ला। तारा हिटे के आवाज आइस, अउ तारा हिटे के आवाज आइस ना, तो वहां ऊंचे ले वो आदमी झींक के निकालिस। अब आदमी वो ठंडा के मारे बेहोश हो गया है। गरम हीटर कर ले, इस हीटर कर लेके गरम गरम दिस ना, हवा जब छाती में गिस गरम, चेत गे, थोड़ा जाग के आंखी उघार के देखिस तो ओकर आगू में चौकीदार डोकरा बइठे रहा। बोले लगे, "कका, मोर प्राण बचा देस कका।" बोले लगे चौकीदार, "बेटा, मैं नहीं बचा हूँ, राम के नाम बचइस बेटा।" "कहाँ राम के नाम माने बचही? ते तो मोला बचाय हस ना।" "नहीं बेटा, कोई ले कहीं लेना देना नहीं है रे, लेकिन 500 में ते सज्जन हस, मोला सियान आदमी के नी चिन्हे, तब ले मोला राम राम कका केहे। अइसे लगिस बेटा, पहली दिन मोर सारी दर्द दूर हो गे बेटा, मोर कोई औलाद नहीं है। जब निकलत तब कहा सब जात हूँ कका, राम राम, रोज के तो राम राम सुनो, लेकिन आज राम राम नहीं सुने। मोला शंका होइस कि मोर राम राम कहने वाले मोर भतीजा कहीं फंस गे का। वाकई में बेटा खोजत खोजत के दांत कटरत रहस, बस ऊंचे के तारा निकाल्या बेटा, अउ निकाल के तोला गरम जगह में लाया। ते राम राम नहीं कते बेटा, ते तोर मोर कहाँ पहचान होतिस दाई ददा हो। राम के नाम कर प्राण बचा दिस। ये पावर है राम नाम में। कभी दुश्मन से भी राम राम कहो, वाकई में आपके साथ में सत्यता और मित्रता आ जाए। राम कथा कलिमल हरनी हो, मंगल करनी। अमंगल को भी मंगल कर दे, ये है राम कथा। राम कथा भाई हो, एला कथे राम कथा। अब बिल्कुल सत्संग जहाँ मिल गए, बढ़िया सुनना चाहिए और यहाँ से ले जाओ आप, जीवन भर काम आही। कण कण धन ल का सकेलबे, पल पल सत्संग सकेल ले। तोर आखिरी बखत में काम आही साहब, आखिरी बखत में। एक आदमी झोला धर के रात को जात रहे, किटकिट ले अंधियार, डरा डरा झोला धर के जात रहे। अंधियार में कोई चिल्लाय, "ले रे गइया," डरा के, "कोन आ दादा?" "ए, निहर।" डर के मारे निहर गे। अउ वो कहाथे, कथे, "निहर गे ना, हाँ, ओकर जे चीज हे ते बिन।" जइसे छीस ना तो पथरा रहे, आदमी ढेरिया ढेरिया के नहीं, दू ठो गोटी रहे। समय खतम हो गे, बिन रहे ना, हाँ, बिन रहे, हाँ रे। झोरा बिहने देखबे, अभी मत देख। आदमी रात को झोरा रो दिस घर में अउ नींद नहीं परे। सुबह आँखी रमजत झोरा जाके देखिस, का हे देखे, जेला गोटी समझ के बिने रहे, अतकी बड़ सोन के ढिला रहे। आदमी तरुआ धर दिस, जादा कन नी बिने के। समय खत्म। यही हमारे और आपके बीच में है कि हम अच्छा चीज नहीं ले पाए। हम गए थे खजाना के पास में, लेकिन खाली झोला ही वापस आ गया साहब। सब कुछ था हमारे पास में, लेकिन हम धन को पहचान नहीं पाए। मंगल करनी सुहा। क्या रामचरित मानस की चौपाई है और दोहा है। रामायण पढ़ा करो, अपन घर के लोग ल घलो पढ़ाया करो। रामचरित मानस मतलब सुदृढ़ संस्कार देथे। फिर पूछिस, "महाराज, ये मानव कहाँ से आइस महाराज? ये मानव के शरीर बड़ा उत्तम है ना?" हाँ, कहीं नहीं लगे। मनखे जनम धर लेस ना, त कहीं नहीं लगे, पक्का बतात हूँ मैं। अगर कोई विश्वास है ना, नहीं क्या? बाद में बताना। अभी कर सकते हैं। वो किहिस सोहर कि जीवन में का चाहिए? हमें कुछ नहीं चाहिए, मात्र सत्संग में इंसान बनना है। आप सुनिए, बिल्कुल आप सबसे प्रार्थना है, सुनिए। मुझे कोई चीज चाहिए आपसे, मुझे आपसे बस सत्संग चाहिए साहब, कुछ नहीं। मकान भी देंगे मुझे आने जाने का, प्रार्थना है। आप चुपचाप बैठकर सुने। ऐसी राम कथा है मेरे जीवन में। राम कथा कैसे आय? मानव है, मानव। एक हम मनखे शरीर पागे सदा। 11 ठन मिलथे दाई हो, समर्पण, ज्ञान, धन्य, कोटि ब्रह्म, क्षमा, दान, विशेषता, सम्मान, निरोगता। आमा पेड़ लगा भर दे, पानी रुको भर दे, बाढ़ जाही। आप तो बोले के जरूरत नहीं पड़े, ओमे फूल लग जाही, फल लग जाही, डारा पाना हो जाही, छइहा दे दिही, तो पक्का फल दे दिही। ऐसे शरीर है, शरीर को अच्छा रखो। मंदिर जाने की जरूरत नहीं, चलता फिरता शरीर एक मंदिर है, बनाना आपका काम है। बोलो सियावर रामचंद्र की जय। हरि का नाम सुमरा नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख तेरे। हरि का नाम सुमरा नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख हरि का नाम सुमर नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख तेरे। हरि का नाम सुमर नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख। बोलो राम राम। राम सीता राम राम राम, बोलो राम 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 सीता राम। बोलो गौरी शंकर भगवान की। हर हर महादेव। बहुत प्यारा से संवाद, मन लगा के सुने ना, बहुत अच्छा लगथे। मन ही सब कुछ है, उनके पास में धन है, है ना? मन अगर अच्छा है तो धन अच्छा है। पवित्र हो जाथे, माने मन जहाँ राम कथा सुने, सत्संग सुने तो पवित्र हो। बोले लगे महाराज कि मनखे कहाँ लाइस होही? ये मनखे के तन हे। सबसे पहली शुरुआत सृष्टि रचना जब होइस ना, तब बताथे मानव के शरीर ला बनइया कोन हे? ब्रह्मा हे। ब्रह्मा ला कोन बनाइस? ओकर दाई हे। अब मैं जनम ले हूँ भैया, मैं ह मोर दाई के पेट ले जनम ले हूँ, मोर दाई ओकर दाई के पेट ले जनम ले हे, ओकर दाई, ओकर दाई, ओकर दाई, ओकर दाई। खोजत खोजत जाथे, बड़ा मुश्किल में मिले, मिले, नहीं मिले, समझे नहीं आए ये रचना। हाँ, एक झन लइका मोर कर कुकरी अंडा धर के आए। मोला कथे, "गुरुजी," कथे, "काय?" "ये अंडा पहली कि मुर्गी?" कथे मोला। मैं कहेंव, "बेटा, मुर्गी।" "त अंडा कहाँ ले?" "मुर्गी ले।" "मुर्गी कहाँ ले?" "अंडा ले।" "अंडा कहाँ ले?" "मुर्गी ले।" 1 घंटा हो गया ना, वो बताए, महू बताए। आखिरी में कहेंव, "ये पाछू ही सुई रही, तिही पहली आबे," कहेंव। "ये हर पाछू ही सुई, तिही पहली आबे।" तो हम ही पहले आए। ब्रह्मा जी जाके अपन माता के पास में प्रणाम करे। ब्रह्मा दाई का नाम है अष्टंगी। अष्टंगी माने प्रकृति के देवी हो। हाँ, प्रकृति के देवी। कभी छेड़छाड़ मत करना प्रकृति से। हाँ, पानी, हवा, आगी, सामरथ को नहीं दोष गोसाई, पानी डुबो दिही, त पानी के रिपोर्ट कर देबे। आगी भूंज दिही तोला, आगी के लिए कोई दोष नहीं, देवता है। याद रख, अग्नि वही अग्नि भात पकावत, वही शमशान में लाश जलावत है। देखो, अग्नि वही, एक अग्नि देवी कर जात, यज्ञ करावत पुण्य पावत है। एक अग्नि भात पकावत, एक शमशान लाश जलावत है। ये अग्नि में कोई दोष नहीं। नाम भर बदलथे, लाश जलही त चिता जलत हे कही, भात चुरही त आगी बरत हे कही। मगर आगी में कोई अंतर है नहीं। ये प्रकृति के माता से तीन जन्म लीन, रज तम सत, रजोगुण, तमोगुण, सतोगुण, ब्रह्मा विष्णु महेश, भगवान को भी जन्म देने वाले माँ है। तीनों बेटा ल कह दिस, बेटा हो, काम करना। ब्रह्मा ल कथे, ते जनम देबे, अउ भगवान नारायण ल कथे, जनम दिही ते खा लेबे बेटा। हव दाई। भगवान शंकर ल कथे, जनम लिही ते मार के लेबे बेटा। कथे, हव दाई। शिव महाकाल है। जिस जीव के अंतिम समय में शिव आ गया ना, कल्याण है, कल्याण है। ये पाके भगवान शंकर जी महाकाल है, कालों का काल है। और तीन चीज में इंसान को हंसते हुए स्वागत करना चाहिए, जन्म, विवाह, मरण गति सोई। जन्म में, विवाह में और मरनी में, ये तीन चीज में खुशी रहना चाहिए। लेकिन का करबे, जन्म में हांसी, विवाह में घलो हांसी, मरथे त दुख होथे, काबर जुड़े हन ना। माया जुड़े रे बंधन कैसे छोड़ा, उसमें भी उत्साह होना चाहिए। मृत्यु का उत्साह होना चाहिए तीन चीज में। मृत्यु साहब जन्म जन्म के अच्छी काम है, एक दिन मरना ही है। याद रखना, भगवान शंकर जी ये पाय के वो मृत्यु के घाट में रथे। आप सब जानत हो ना, भगवान शंकर कहाँ रथे? कते पर्वत में। शिव जी कते पर्वत में रथे? लइका। शिव जी कते पर्वत में रथे, रे बता। कैलाश में, ठीक है। यह रामायणी काम है। हाँ, बढ़िया। कैलाश में। देखे हो ना? है। देखा। देखा ना तुम, आप, मैं वाणी में देखा। ले तीन घाव मोर साथ में कैलाश को जान समझ आ रही कहाँ रथे। चलो, बोलो ना, कैलाश, बोलो, कैलाश। सब कोई बोलो, कैलाश, कैलाश, कैलाश। कति क्लास? जहाँ कैलाश। और कैलाश कहाँ है? ये काशी में है और दूसरा है गांव में शमशान घाट, जहाँ लाश जाए साहब, वही शिव जी है। वो मसानी घर में जाकर आगू लगवा जाते, हम पहली लागे हैं, हमला का करना है, हमको चार की जरूरत नहीं है, हम वही हैं। ये कारण से ना मसान घाट में जब भी मिलना ना, एक बार मसान घाट के प्रणाम कर लेना। जितना ये अहंकार है खत्म हो जाही। काबर? अच्छा अच्छा मन पटा गे। ये धरती के अंदर अच्छा अच्छा पटा गे। एक बार मसान घाट मिल जाए तो प्रणाम कर लेना। काबर? वो मरे हे ते मन हा ना, वो जियत हे ते मन ला चिल्लथे कथे, जल्दी आहू रे अगोरथन कथे। हाँ, ये सत्य है, ये शिव। ब्रह्मा जी महाराज के पाँव में गिर गए, माने अष्टंगी माता पाँव गिर ब्रह्मा जी के, बेटा जा, ते जन्म माने देबे संसार। नदिया तीर में गिस गा, प्रणाम करिस। धरती पहली प्रणाम करना चाहिए। सुबह उठ जाओ, धरती माता को प्रणाम करो, हे माँ, मोला रेंगे के लइक बना दे हस दाई। सबके आशीर्वाद मिलथे। दूसरा घर में अगर बुजुर्ग है, माँ बाप, उनकी प्रणाम करो। और तीसरा वो एक ठन अउ पाँव पर लूँ, मोर गुरुदेव बताए, सुते रहो तो खटिया करो पाँव पर। बने करे खटिया, रात भर जोर गे रहे, मोला सही सलामत उठा दे रे खटिया, अउ मोला डर हे रे खटिया, ते सोझ हस रे, एक आध दिन ते उल्टा हो जाए, मुही सुता करे ना। ये भाई उनका भी प्रणाम कर लेना। क्या भरोसा है संसार में साहब? ये जीवन का है कोई भरोसा, उसका भी प्रणाम कर। प्रणाम करने से इंसान की आयु बढ़ता है साहब। हम मॉडर्न दुनिया में चले गए, इसलिए हमारी संस्कृति को भूल गए। पाँव नहीं पड़ेगा, शर्माथे आजकल। पैंट चिरा मत जाए। विदेश में साड़ी पहनना शुरू कर दे भाई, बहुत कड़ू सत्य है। विदेश में साड़ी पहन के, क्या भारत का साड़ी है, क्या राम और गीता है विदेश में। हमारे गांव गांव में जींस शुरू हो गए, ये बड़ा समस्या है। हमारी संस्कृति को बचा कर रखो, बचा कर रखो साहब। एक दिन ऐसा ना हो कि हम भूल जाएं। आज भी बच्चों को पूछोगे ना, मैं एक गांव पूछा था लेकर स्कूल में, राम के पिताजी का नाम रिहिसे रे? तो वहाँ समारोह कहा। मैं कहूँ, कते राम के कथा, हमारे स्कूल में पढ़ते थे। अरे, पता नहीं कहाँ गए, वो राम। आज तक पता नहीं, हमारी भारतीय संस्कृति, शास्त्र के बारे में पता नहीं है, शास्त्रों के बारे में पता होना चाहिए। पहचानो अपनी धर्म। और हमारा धर्म जो पहचान लिस तो अच्छा है। ब्रह्मा जी महाराज नदिया तीर में गिस और जाके 14 साल तक अपन शरीर में माटी चुपरिस। 14 साल के बाद ब्रह्मा जी अपन जेवनी हाथ के माटी रगड़िस ना, अति बड़ भुइयां मड़िस, एक नर पैदा होइस, पहला जीवन में, पहला मानव है, ब्रह्मा के शरीर से नर पैदा होइस। नर हाथ जोड़ के खड़े हो गए, बाबा, मोला जन्म दे हस ते। अरे हाँ, हाँ। मैं नर हूँ बाबा, मोला जन्म दे हस। मैं सबसे पहली ये जीव, माने दुनिया के इंसान हूँ। ब्रह्मा जी बोले लगे, अरे नर, पहली बनावे घर, तेकर पाछू कहीं कर। अरे नर पहिली बनाबे घर, तेकर पाछू कही कर। ये दुनिया सोना है, दोबारा नहीं होना है बेटा, ये संसार को बढ़ाना है। तोरे से संसार बढ़ही, तिही पाय के मोर मइल से तोला पैदा करे। ये शरीर आज से ब्रह्म शरीर है, याद रख। नर बोले लगे, महाराज, मैं कइसे का करूं, मोर जोड़ी बना दे। दाई हो, ब्रह्मा अपन डेरी हाथ के मइल निकाल के भुइयां मड़इस, एक नारी के जन्म हो गे। बोलो सियावर रामचंद्र की जय। ब्रह्मा के डेरी हाथ से, वाम भाग से नारी के जन्म हे। दोनों खड़े कर दिन और बोले लगे, मैं पिता हूँ तुंहर। एक हाथ से नारी हो और एक हाथ से नर है। जाओ संसार में दोनों मिलके संसार की बढ़ोतरी करना, संसार में बढ़ाना, मानव जन्म देना। जाओ। पाँव में गिर गए दोनों के दोनों। बोले लगे, बेटी, तोर नाम शतरूपा होही बेटी, सत्य के रूप में हस बेटा, तोर नाम शतरूपा होही। बेटा जा, तोर नाम मनु होही। क्या लिखे हे तुलसीदास चौपाई? शंभ मनु अरु शतरूपा, तिन ते नर भय सृष्टि अनूपा। ये दोनों ढंग से आज ये सृष्टि के निर्माण होय। नारी के नाम शतरूपा है, माया है वो। शतरूपा सर्व गुण दाई हो, तुंहर में इतना गुण दे हे भगवान हा। जानही तेकर बर 11 गुण उपराहा दे हे, देवता मन ला नौ ठन दे हे, मनुष्य ला 11 गुण दे हे, तीन गुण के उपराहा, और नर ला 10 दे हे, तुम ला एक ठन उपराहा दे हे दाई हो, वात्सल्य प्रेम के, ममता प्रेम के। नर ला नी दे, नी दे दाई हो, जन्म दे के शक्ति दे हे तुम ला माता हो। कोई भी नारी गर्भवती रथे ना, अरे बाप रे, 9 महीना तक हंसते रथे, ओकर कृपा है। वजन नी लगे, वजन नी लगे। मोर डोकरी दाई मोला बहुत अच्छा कथा बताए, नी पढ़े रही दाई हो, रामायणिक रहिस, ओकरे प्रसाद में एकर आज तुमन ला फल फल मारत होते, उसी के प्रसाद। वो बताए, बेटा, नारी के गुण एक ठन है रे, आशीर्वाद दे भगवान। 9 महीना तक ना पति कहे, ना सास ससुर ल कहे, मोर वजन लगथे कहिके रेंग जाथे। पानी भर लिही, खाना बना लिही, सब कुछ करथे। ले, लइका 2-3 किलो के तो आते हुई। और टूरा में लेवा, एक ठा ईंटा बांध के लोहारा जाथे, पट में गिर जाथे। ओकर में है क्षमता नहीं। नारी बड़ा है, नामे आक मात्रा, ना रामे बड़ी मात्रा री, दो मात्रा है। एक आ के मात्रा है आकार और ई के मात्रा ईश्वर की शक्ति। ये पाय के नारी शक्ति है, नर में मात्रा नहीं है, वो तो नर। काबर? नारी से ही नर का जन्म हुआ है। इसलिए नारी का सम्मान करो। महूं जन्म ले हों, मोर दाई नारी है, हम वहीं से जन्म लिए हैं। और जो नारी के सम्मान करे तो ये समझ जाना कि 12 महीना नवरात्रि है। और दाई मन कोई नर के सम्मान करे दाई हो, तो 12 महीने आपके लिए करवा चौथ और तीजा के उपास है। अपने अपने पति और पत्नी के लिए आपसे निवेदन है, ताली बजा दिया जाए कि हमारे परिवार। और जहां कोई पति पत्नी बिगड़ गए, एकर नामे पति पत्नी है, पति पत्नी, पति के पत्नी पतियाए, पत्नी के पति पतियाए, दोनों झन पतिया पतिया हो। लेकिन आजकल कोनो काकरो नहीं पतियाए, बड़ा विचित्र है। कार्यक्रम में उड़ीसा में राम कथा में रोड में आके पर बेग ला मड़ा के झगड़ा होता है दोनों जन। सामाजिक प्राणी होके रुक जात हों, झगड़ा करही तब रुक जात हों मैं। काबर आदत होगे कोनो ल सत्य ढंग ढाके लेके। भुगते मत। रोड में मोटरा मड़ा के झगड़ा होता है। मैं गाड़ी रोकवा, रोक ड्राइवर बाबू उतरे। अच्छा बखाना पड़े, पर पति तोर खटिया रहे तो रोना पड़े, मर जाते कहाँ। मैं तीर में गया, एओ, एओ, माता, काय? महाराज, ये कोन हे? मोर पति हे। अरे, राम के देश में पति भगवान होथे। काबर बखानथस? मुहिल कथे, ओकर खटिया नहीं देखे हस मोला। अरे बाप रे, पति ये रहा है, जानते ना, लड़ भर, लड़ भर। वो कहे ते मर जा, वो कहे ते मर जा। देख, एक पति पत्नी के लिए कितना भगवान से दुआ कर, लेकिन वाह रे पति पत्नी हो, पति कहे ते मर जा, पत्नी कहे ते मर जा। मैं कहा दोनों करके सुन के मैं मर जाते हूँ। बड़ा विचित्र ऐसे पति पत्नी है। पति और पत्नी कैसे होना चाहिए, याद रखना। पति और पत्नी से घर बनथे साहब, मकान नहीं बने। बहुत अंतर है घर और मकान में। हम कथन काय, मकान बना रहा हूं मैं, मकान बना लो, लेकिन पूजा के बाद घर बना लो उसको। घर, मकान और घर में अंतर है। मकान सुम्मत का है, माने घर सुम्मत का है, मकान कभी कभी बिम्मत का है। मकान में 15 झन रहे, परिवार बैठे रहे, मस्त बरा सोहारी चुरत हे, सब कोई हाँसत रहे, क्या चुरत हे रे, पूरी उड़ी रे, आहा हा। वो चुरत ले हाँसिन सबके, सब हाँसत हे चुरत ले। खाए के जान झगड़ा हो, यही हरे मकान। वो चुरत ले बने हो, खाए के जान झगड़ा हो गया। ज्यादा समय नहीं लगिस। ये मकान है। अब घर कैसा है? दाई हो, अगर तुमन उठ के जाहू ना, ते तुम्हर पति पूछही कोन जात हे, वो बिल्कुल छाती ठोंक के कही मोर घरवाली जी जात हे। और पति उठ के जाही ना, दाई तोर का लागे वो, मोर घरवाली का। लेकिन कोई पत्नी आज तक अपन पति ये नहीं कही तो जात हे ते मोर मकान वाला है, बिल्डिंग वाला है। घर को घर बनाओ, राम आपके घर आएंगे, ये याद रखना। राम बिल्कुल आपके घर में आएंगे। क्यों? घर एक मंदिर है, घर एक मंदिर है, एक मंदिर है। घर एक मंदिर है। घर को मंदिर बनाओ। माता सबरी बैठ के घर ला मंदिर बना दिस। राम जी आवत हे ना, सबरी, तोर विश्वास नहीं टोरंव सबरी, मैं ते बैठ के मात्र मंदिर बनाए रहा, मैं आके स्थापना हो जाए। एक मंदिर है, घर एक मंदिर है। हर घर मंदिर हो जाए का? हर पथरा भगवान नहीं होय, हर गाय में गौलोचन नहीं होय, हर पेड़ कल्प वृक्ष नहीं होय, हर इंसान देवता नहीं होय। एक ठन पथरा शिवलिंग बन गे। कैसे बनिस जानथव? रस्ता म पर साहब महिला। विश्वास नहीं विश्वास। अरे, मैं तो पथरा हूँ, मोर का ठिकाना है, पथरा परे। कोई आदमी के नजर पड़ गे, पथरा वही घर में लेगे, छीनी हथौड़ा मारिस, क्या तरासिस, कारीगर, छीनी हथौड़ा मारिस। जे दुख नहीं सहिस, वो टूट के कंकर हो गे। याद रखना, जो टूट गे, दुख नहीं सहिस, जे टूट गे, वो कंकर हो गे, और दुख सहि गे, वो मंदिर के शंकर हो गे। अंतर इतना है। वो पत्थर के सौभाग्य जाग गे, कोनो पूछिस, अरे, ते पत्थर के भगवान हस? हाँ, मोर पूजा होथे। त हर पत्थर के पूजा होथे? नहीं, नहीं, हमन चार जगह रहे हन। अरे, मैं अंदर में हूँ मंदिर के, मोर में पूजा होथे। मुहाटी में पथरा मारे हे, नरियर फोरे के काम करथे, उहू मोर भाई छे। रस्ता म परे रथे, झक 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 रेंगथे, तेकर अंगठा फोरथे, उहू मोर भाई। झगरा कर परे हे, तलवा फोरथे, उहू मोर भाई। पत्थर में अंतर है। तो दाई ददा हो, हर घर मंदिर नहीं। कौन से घर मंदिर है? क्या लिखे हैं संत लोग, ध्यान देना। जिस घर में देवी हो पत्नी, देवी हो पत्नी, जिस घर में देवी हो पत्नी, पति तो देवता है, पति तो देवता है। दाई हो, जे नारी अपन से बड़े ला बाप के समान इज्जत करे, अपन से बराबर ला भाई के दृष्टि में देखे, अपन से छोटे ला बेटा के दृष्टि में देखे, आज भी मोर भारत में वो नारी देवी हे। मैं ओकर प्रणाम करत हूँ दाई हो, आज भी नारी में पावर हे। नर कैसे होना चाहिए? नर 1 रुपया कमाए, चार जगह बांट दो साहब, आप भी परमेश्वर बन जाओगे। 4 आना तोर बर रख ले, 4 आना समाज और देश के कल्याण बर काम आ जाए, संत और सिपाही आ जाए तो सहयोग कर देना, सिर झुका के। और 4 आना अपन परिवार बर रख लो, और 4 आना अगर बच गए तो याद रखना, धर्म काम में लगा देना। जैसे आपके गांव में मरकाम लगा दिया और हम आपके दर्शन करने आ गए। एक बार मरकाम जी के लिए ताली बजा दिया जाए, अच्छी बात है। ये चार जगह है, ये है मंदिर। सतरूपा बोले लगे, जा बेटी, अब जा, धरती में जन्म ले हस रे, मरबे बेटी एक दिन। कैसे लगी तारी? कोनो बाप ह बेटी के विदा करत हे। जे घर में बेटी के जन्म होथे ना, वो बाप सौभाग्यशाली होथे, दानी होय के पुण्य प्राप्त करथे। भगवान से प्रार्थना करना कि मोर अंगना में बेटी खेले, मोर अंगना में बेटी खेले। ये दुनिया में सबसे बड़े है बेटी, और जेकर बेटी आगे ना, आहा साहब, भगवान से प्रार्थना करना कि मोर अंगना में लक्ष्मी आए, बिटिया के जन्म हो, एक बार बेटी के जन्म हो। ब्रह्मा जी के आंख में आंसू आ गए। जा बेटा, बड़ प्रेम करथे दाई हो बेटी हर बाप ला, बड़ प्रेम। चिरहा कुरता पहिर के बेटी के दहेज सकेलथे। रोथे कि भगवान, बेटी देहस तो दहेज बर घलो व्यवस्था कर दे भगवान। बेईमान मन मोर बेटी जला दी महाराज। एक बार भगवान से प्रार्थना कर। बहुत प्रेम करथे बिटिया बाप ला। आप मन घलो काकरो बेटी हो दाई हो, तुमन कोनो बेटी के बाप हो साहब। जब बेटी जन्म लेथे ना, बेटी जब जन्म लेथे, माँ के लुगरा धर के रेंगे ल सीखथे, माँ, मम्मी, ताता, माँ। बाप कंधा में बैठे, पप्पा, बाबू, दत्ता, बड़ लाडली बेटी होथे। वो बेटी के 18 साल जब पूर्ण हो जाथे, तो बाप ओकर शादी करथे। वो दिन के दृश्य जो है ना, शायद भगवान भी आंख से आंसू बहाथे। बेटी जब दौना जाए निकलथे, माँ कर जाके माँ ल पोटार के रोथे, माँ, तोर अंगना में खेलत रहेंव माँ, तोर अंगना छोड़ के जात हंव माँ। देखो बेटी के त्याग। भाई जाके पोटारथे, भाई रे, जात हंव तो कहीं नहीं मांगों भाई, जन्म ले रहेंव मैं तोर घर, ये सब तोरे भाई। बेटी के त्याग देखो, साधु फेल खा जाएंगे बेटी के सामने। धन्य है वो बेटी, साधु फेल है साहब त्याग में। ऐसे बेटी होथे। भाई अब बोलथे कि भाई आ जाहूं, तुमन पानी दे दे बस, लेकिन बेटी के आंसू छाती में रथे, पूरा नहीं रो रहा है बेटी हर। काकर कर जाथे, मुहाटी में खड़े आशा के आंसू लिए बाप करा, बाबू, ददा, जात हंव ना। बाप के छाती मड़ा के, मुड़ी मड़ा के बेटी रो देथे। जात हंव बाबू, तोर अब्बड़ याद आही बाबू, जात हंव। बेटी, जा, ये दुनिया में बने रहे बेटा, मोर नाम कमाबे। ओतकी क्षण लगथे बाप ला कि ये दुनिया के सबसे बड़े दानी बन के कन्यादान करत हंव। बाप, बाप जैसे दुनिया में कोई नहीं है साहब। बेटी जब ससुराल चलथे ना दाई हो, झोरा धर के थे, झोरा धर के, झोरा मड़ा के बापे झगड़ा करथे सबले पहली, बाबू, काहे बेटी, काहे बेटा, मोर अंगठी दे दे ना बाबू। मोर पैर पट्टी ले दे ना बाबू, मोर लुगरा ले दे ना बाबू, ए बाबू, ले दे बाबू मोर बर। बाप ला झगड़ा करथे, अउ जे बेटी के ना मइके में बाप नइ रहय, बिना बाप के हो जाथे ना, ओकर तो मइके उरक जाथे दाई। वो तो माटी में चढ़ के रोथे, बाबू, मोर मइके हल्का हो गे, मैं काकर से झगड़ा करों बाबू, तें रहस तो लड़ाई करों बाबू। ये बात। सबले बड़े मोरे बाप रे, सबले बड़े मोरे माँ ह तो 9 महीना तक रखे रथे, लेकिन बाप जीवन भर अपन दिमाग में लइका रखे रथे कि मोर लइका सुख पाए, मत बिगड़े। ये बाप ब्रह्मा जी खड़े रहे, जाके लुगरा के अछरा धरिस अउ जाके प्रणाम करिस। जाथों बाबू, तीन घांव पांव परे दाई। रोए के मारे कुछ नहीं बोलिस, लेकिन क्या सहयोग दिस ओकर सिंगार, ओकर हाथ के चूरी रहे। जब तीन घांव पांव परिस ना, तो ओकर हाथ के चूरी बाजे लग गे, खनार छनार, अउ चूरी बोले लग गे, बाबा, ये कहीं नहीं बोलत हे बाबा, एक काम कर दे बाबा, मैं दाई के हाथ ले मत निकलों बाबा, एकर कलई में सजे रहों महाराज। ये चूरी ब्रह्मा जी से निवेदन करथे। बेटा, तोर चूरी अमर रही रे। जा। दाई हो, आपसे निवेदन है, आदेश दे के मोर में हिम्मत तो नहीं है, तीन चीज कभी जीवन में कम मत करना। 1 लाख के भी पैर पट्टी लुहूं ना, गोड़ में पहिरे काम आथे, 5 लाख के माला पहिरहूं ना, ये कान में, नाक में, गला में शोभा थे, लेकिन बड़ सस्ता है दाई हो। 8 आना के टिकली कोई दाई के माथा में लग जाथे, वो दाई घर में भगवती सही दिखथे। 1 रुपया के सिंदूर वो घर में कोई दाई के माथा में मांग भरा जाथे, वो दाई महावीर सही लगथे। अउ 5 रुपया के चूरी अगर जे दाई के हाथ में परिवार, वो परिवार के रक्षा करथे। ये तीन चीज कभी कम मत करना। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। ये तीन चीज कम मत करना। यही चीज है हमारी धरोहर। शास्त्र में भी लिखा है, हम कहाँ जा रहे हैं, विपरीत जा रहे हैं। हम ये सोचते हैं कि विकास कर रहे हैं, ना बाबा, हम विनाश कर रहे हैं। चरित्र नहीं है हमारे जीवन में, और जिनका करेक्टर खत्म हो गया, उसका तो जीवन ही खत्म हो गया। चरित्र को संभाल के रखो। बाबा जी विदा करथे दाई हो, है ना, विदाई करथे जा करके। हाँ, बहुत लंबा कथा है साहब, है ना? हम आए थे आपको कुछ कहने के लिए और अपने तरफ से कुछ बोले हैं। बड़ी लंबा सफर है रास्ता हमारे भी, है ना? अब यहीं पर विराम करते हैं। रात भी हो गई, समय को देखते हुए मरकाम साहब आइए, मानस की आरती करें। ठीक है, ठीक है। आप सबको प्रणाम। बढ़िया रहना है आप, अपने परिवार को संभाल कर रखना। सब बिगड़े साहब, लेकिन परिवार ना बिगड़े, ये निवेदन है आप सबसे। जीवन के अनमोल समय को आप निकाले, मेरे लिए आप यहाँ बैठे, इसलिए धन्यवाद है आप सब। बैठोगे? बैठोगे आप? नहीं, बैठोगे तो? मात्र 5 मिनट, थोड़ा सा पानी पिए। ठीक है। लखन सिया रामचंद्र की जय। लाइव बंद कर।